ऐसा रहने कर का चलते हैं जरे। चल छोटला लो बोलैले बा आज खिचड़ी हो दही चिवड़ा खियाई और इहो ना लाड़ो दिखाई के का ना एथी दिलाई चल दा हमारी मुंह धो के आइल बनिया घरे खानो नहीं खइले आज घर पेट खाए मते मुंह धोले बड़े कि ना अरे आगे हम हक के तब खाए की का करे रे मतलब हक ले तब जा खाए। अच्छा चल मुझे घरे आ गई क्या आज पर्व त्योहार के दिन बा इस सारा सन के चावे चिंता नहीं के दुआर बहराई कि ना बहराई और ठेवना गोबर खानी लो पहिले बड़ा सन साला हटो होने हमर जूजी बहर ले बाड़ो झाट के बहार ले लाता देखत रहा इस सारवा के ठंडी में कितना गर्मी फुगले बा मार दी ठंडा तो लाट चाटते रह जाई सारवा के नहाई ना जा तनी कोचिंग त सर्च करत रह गान महकता ना माने बाल महकता। अच्छा जा ई तो लोटवा छूट गई हे बाबूजी हाय तनी लो जइबा लोटवा ले लइबा आ हमर साथे साथे चटियो ले लइयो। हां सर हमार उहे दिन रह गइल बा चटलिया के देम तो पहने बे जाके पहन लिए नहा के ठीक बा भड़का तो हमर झाट पड़ो देखे जा तो कोई तो ना लिए झाट खानी बात बतियाओ तर सोचलिए तो बापा कालवा चला दी तो नहा लेती पहले ही भड़ो गई चलो अपने हाथ चलाते नहा लो जा ई तो कलो तो बुझा त पोनिया भाग गइल बा ए बाबूजी तन जेबा हो पानी लेबा कालवा डालते पानी चालू करी ए साला पानी लेके सुखल वासर गिर गइल बा जाके भक्त पहले कल पर नहा ले ठीक बा ए साला पानी में कल डाल के चालू ना होला कल में पानी डाल के तब चालू होला भाई देखो तेरा बाहिचत बात के में हमार कौन गलती रहला एक बात पर हम पटक तो तेरा मुंह में मुंह दी तो कैसे लागी कल तो वासर गिर रहला तो पहले ना कहत रहला हम ठंडी में कपड़ा खोल दे बानी रात के दूसरा कल पर होइले रहती ई साला लइका बा तने फोन कर कह दी ठेकेदार साहब से कि आज हम काम पर ना आए हेलो ठेकेदार साहब अब कहत रहनी है कि आज हम काम पर ना आए हैं काहे हो? अरे महाराज जानते नहीं तनी हमरा हितई से केहू आवत है ठीक बा अच्छा तो कहीं मान लिया हम काम पर आ जाए तो घरे केहू ना रही तो कहिलो कि आइला के बाद केहू पूछते नहीं के अच्छा ठीक में हम काल से आ जाए टाइम से ठीक में तन ध्यान रहे कहीं ठीक बा लइका बा सबे दोगल चोट बा बड़का हो तो कथाए पता नहीं के चलत कहाँ जाने कहाँ बा कहाँ नहीं रुक कहाँ जाते रही क्या मर दे का पागल कुत्ता खान चिल्लाता रहो जाता नहीं घर है बोलो का काम बा ये साला खिचड़ी हो अपने दीदे घरे लाई लेके ना जीबी ए मर दे मैंने हमरा कैसे भोर पर आ जाइयो तहारा भोर पर आ सकता मगर हमरा ना कैसे कि मैं दीदी घरे लाई ले जाए एक बार हाँ हाँ ए मर दे पैसा दो तुम खरीद के आई कहाँ से आई दो अरे साला केसो नहीं खेते जो पेल फोन पर पेल दे ए मर दे ए बुढ़ाड़ी में सेटिया गेल बड़ा का मर दे तारा बुझात नहीं खे ए साला हमरा कहला के मतलब बानू पे फोन पर जो भेज दे ठीक बा अच्छा ठीक बा अरे 50 को बढ़ाइए के भेज दियो का होई रे 50 रुपया ए मर दे कोयला के बाद तनी चाय पानी के पकड़ियो कर के खर्चा लागेला चाय पानी पिए बा लाड़ा पिए ना ए त हम जूदी चल लेते ए हने का हो एक्स्ट्रा पैसा नहीं के ठीक बा होई तो ले लिए जो बढ़िया से जाइए पैसा नहीं है मुतना ए मुतना कहाँ बड़ी रे हाँ बाबूजी आ नहीं बतनी आवनी मोछड़ दे मुबारक हो बाबूजी बात साला मोछर डे ना होखेला मकर संक्रांति डे होखेला पढ़े के बेरा तक गाड़ लिवा उतरला ओकर बाद बोले नहीं खाओ जा को दे पूरा बा घूर बार हो जाता लाड़वा हमरा के आधा दलहन घूर बार के सलाद खिचड़ी हो सब दही चूड़ा खातो के सन लाई खातो के सन आ हमरा कह दलहन घूर घूर बार के बाबूजी आओ बार देनी जूजी सेक लो रे साला रुक रुक आप तन रुक
बड़ी नु ठंडा पड़ता रे बाबू। हाँ सही कहल हो बाबूजी। तो बाबूजी का सकत रहो? ए साला गांठ से कोता नहीं ठंडा लागता। जोर जाई तब का होई? है तो जोर जाई तो बाद में देखल ना ई। आई जा बुताइयो गेल साला करा इतना हाल थी। वो दू मुट्ठी और लिया कर रखई प। लिया तो नहीं। लो ताप तारा ठंडा बड़ा पड़ता। साला घर तो बनवा ले बोलो दुआर हमें लंड नहीं खेला छोड़ हम तो वही बीम टपा के लगा पड़ता कितना हालत खराब हो हमारे नौकू कपड़ा ना साग प्रणाम बाबूजी। खुशी रही बाबू खुशी रही। आइयो गनी का? ना अभी नहीं आइल अभी तो हवा में उड़ता नहीं। अरे बाबू काहे ना दो लई बतियाओ तनी महाराज। अरे महाराज हम दो गई बतिया होता नहीं एमे आगे तो हइले नहीं खिया बैठ गेल बन झूठ मूठ के बे आगे के दो मुट्ठी पूरा लिया बाबू तनी बाबू के हाथ से का। ए महाराज इतना ठंडी पड़ता रे ठंडी में बिन बोल ही बानी ये तो कहाँ जाई मर जाई। ना महाराज हमरा कहे के मतलब है कि ठंडी पड़ता तनी बच के रही। सब और सब सुनाई घर के समाचार सब के ठीक ठाक बा रो ठीक बानी लो। हाँ हमनी के तो ठीक है बानी जा। यहाँ के तो वेशभूषा चिन्हाते नहीं एकदम भग पेलू खाने लागत नहीं। अरे जाए दो ठंडी बातें तनी। जगह नाम बाऊंगा कामो बा यहाँ के। हाँ ए महाराज दीदी कहाँ भी एक नहीं खेलो कुछ। हाँ तार भाभी घर में बड़ी जा भेंट कर लो। ए महाराज जी क्या कहता नहीं जी? ना मतलब हमार भाभी राउर दीदी घर में बाड़ी जाई भेंट कर ली। अच्छा ऐसे कही ना पागल खानी बात बतिया होता है। अब तोरा दोगलई के हद नहीं खे और बाबू लिया के साइकिल पर रखले बनी लाई उ घर में ना रखाई ले जाकर रख। जातरी कहीं भारी होई गमछिया रख ले तनी मुड़िया को। साला काहे इतना हल्का लागत है तनी देखी। जा ई साला सब रास्ता भर में खाते आइल बा। ई साला के खालिए डिब्बे लेके आइल बा। चल तनी तो बाबूजी से कहत तनी। प्रणाम दीदी। खुशी रहो कब अइला बाबू? ए अबे नहीं है 10-15 मिनट होइए। बैठा खाना काट के जाओ तनी खा लियो। ए रहे दे ना खाम भूख नहीं खाला ठीक बा। देंगे बता दे ना पैसा दे ना जान तो बाजार में कुछ खा लेम पकौड़ी उकौड़ी। ए बाबू पैसा उसा कहाँ बा? तोर जीजा कहाँ पैसा भेजनी है? अब 2 महीना पूजा वाला बा तो भेजम तो ले लिए। ए रहे दे नहीं खा देगा तो कह दे ना देम 10 गो बहाना क्या मार ली नहीं की भेज ले भेजम तो दे देम। चल ठीक बा हम जाता नहीं लाई लिया दल ठीक बा। ठीक बा जाता नहीं खाना ना खइबी ना ठीक बा हम जाते नहीं। ऐसन भाई बागी खानो ना खइला तो लाई खइबो लाई तो जूजी खाना। रे सर काहे ना दो लई बतिया तबे साला। आई लइया उठा के ले जा घर में रख सारा चिटाई तो जियान होई। मैं लाई बा हम लान बा ना हमें लाई बा सब सारा खा के आइल बा रास्ता में। ए साला काले के आइल बारी खाली कर देले बा सब साला। रे साला ले जा के यहीं रख ना तो गांव के लोग देखे नु तो इज्जत खराब हो जाई। ले जा के यहीं रख साला। लाई खइबो लार खा साला बहुत बोलता है। साला बाप दादा के दाढ़ी ना बोका से यारी उहे सरू तार हाल बा। सरू लाई लेके आइल बड़ो सरू खाली डिब्बा लेके आइल बड़ो। प्रणाम बाबूजी चलते नहीं। ए बाबू बैठिए ने भल नहीं है भल जातो बानी खाना ना खाली ओकरा बाद जाए। ना मारे ठीक बा चलते नहीं। प्रणाम बाबूजी। ए महाराज को आली प्रणाम करे हाल पैसा वैसा नहीं खे हम खुद एगो गरीबी के हाल में बानी। अरे साला दोगला पैसा नहीं तो कोना देला के नहीं है 2-3 बार प्रणामो करवा लेला। अच्छा अगली परियान तो दे देम। तो हेलो भाई लोग का हाल बा उम्मीद करता हूँ कि बहुत ही बढ़िया होगा मस्त होगा स्वस्थ होगा। तो हमारे पूरे टीम की तरफ से मकर संक्रांति की ढेर सारी शुभकामनाएं। तो आप लोग ये वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करिए चैनल को सब्सक्राइब करिए और एक प्यारा सा कमेंट करके बताइए इस वीडियो का पार्ट कौन सा अच्छा लगा। ठीक है तो हमारे अर्जुन डांसर जी कैमरा कर रहे हैं और रोहित बाबू उधर गेम खेल रहे हैं। ठीक है तो वो लोग सब कोई व्यस्त है। तो गाइस यही कहना चाहेंगे आप लोग ये वीडियो अगर अच्छा लगा हो
तो लाइक कर दीजिएगा और अपने दोस्तों में शेयर करना नहीं भूलिएगा। यह वीडियो सिर्फ आप लोग के हंसे और हंसावे खातिर बनाइल कर लो, कोई भी भाई दिल पे ना ली, ठीक बा। नेक्स्ट वीडियो एक और आवता खिचड़ी के ऊपर, तो आप लोग वेट कीजिए और चलिए मिलते हैं एक और वीडियो के साथ। लव यू।